कमर डाउन हिलतावे पूरा टाउन। देखा पहिल का बात तो ई कि इंस्टाग्राम के टाउन ना बोला जाला और दूसर का बात ई जोना के तू अप डाउन बोलत रहा ओकरा के अप डाउन ना ओकरा के लेफ्ट राइट बोला जाला। कैसन का घोंचू जैसन बात करत रहा। भोजपुरी के सबसे झपड़वाद सिंगर नीलकमल सिंह नाम तो तोनी सुनला ही होगा। चलो हम बता दो तानी। बोल बोल। पूरा इंस्टाग्राम पर एकदम कहर मचा देले बाड़न जब इंस्टाग्राम खोला तब। कमर अप कमर डाउन हिलतावे पूरा टाउन। अरे यार इंस्टाग्राम तो इंस्टाग्राम पूरा यूट्यूब का पर्दा फाड़ देले बाड़न। गोरी खूबसूरती बढ़ावे तेरे कुर्ती गोरे गोरे मुखड़ा पे काला काला केसिया। कमर अप कमर डाउन हिलतावे। बड़ा चलाक बड़ा नीलकमल सिंह मूड और मौसम के बड़ा अच्छा समझलन। बात कर रहे हैं। जब बारिश का मौसम रहेला तब हई आइल प्यार के मौसम तू मुलाकात के मजाला बरसात के मजाला। और जैसे बारिश के मौसम से मूड बन जाला तब कमर अप कमर डाउन कमर अप कमर डाउन कमर अप कमर डाउन। अरे कहना क्या चाहते हो? कमर अप कमर डाउन हिलतावे पूरा टाउन। और हाँ ये गाना में तो टाउन के सीन नहीं के देखावल गईल लेकिन तोनी के पता बा ये वीडियो में जो सबसे ज्यादा चीज हिलत होई नु ओकरे के मतलब तोनी टाउन समझ लिया। चाचा ये सवेरे सवेरे क्या मेरे को यही देखने का है क्या? गोरे गोरे मुखड़ा पे काला काला केसिया। हाय मतलब गोरे गोरे मुखड़े पर काला काला केसिया केसिया तो खोपड़िया पे होखेला लेकिन गाना बनावेला तोनी केनो कुछ घुसा देबा। काला ड्रेस सब काला चश्मा। हाँ ध्यान से देख ला ये तो होखेला काला ड्रेस मतलब ई मैडम की आज भी पता चलल होई कि काला रंग हेकरा के बोलल जाला। आओ माँ कसम। जाके ब्यूटी पार्लर में तू मेकअप करता रू। ना ई तो गलत बात बा मतलब ब्यूटी पार्लर कोनो मेकअप करावे के जगह बा वहाँ पर तो गाड़ी पेंट होकेला अगर तोनी के मेकअप करावे के बात जा गैरेज में। तोहरा ला बेच देम ग्राउंड कौन सा ग्राउंड उहे तो ग्राउंड नानू जिमे पवन भैया सिखावे लन। ना ना हम माना तानी कि तोरा में अंदर एकदम जोश जुनून एकदम भरल बा आ एकदम जोश से भरल डांस तू करेला लेकिन ई डांस के बीच में मुंहा के चौबरी बांधला का जरूरी बा। ना ना हमरा लागता कि नीलकमल सिंह डांस करे के वक्त मुंह के चौबरी ये लेल बांध ले तारन कि कहीं हीरोइनिया के देख के लार न टपक जाए। दोनों लिप्स में लाल लिपस्टिक करे मोटरों में। हां मतलब ई गाना के बीच में गांजा कौन पिया था यार मतलब एकदम धुआं धुआं कइले बा। कुछ ना कुछ तो गड़बड़ जरूर है। अरे आग लगावले बाए गोरी तो हर चहल जवानी। अच्छा मतलब जवानी में आग लगल बा ओकरे धुआं उठता हमरा तो लागत रहला ये कोनो गांजा वाजा पियता बैठ के पीछे। साले तू लेट्स डांस। हां मतलब खत्म बाय बाय टाटा। तोबा तोबा पूरा मूड बना देला। और हाँ अगर तोनी का हमारे वीडियो देखा मजा होता है तो चैनल को सब्सक्राइब कर लिया और हमारा वीडियो पर तोनी क्या करता रहा एक तो लाइक और शेयर ठोक दीजिए महाकाल का दबा के लाइक और शेयर ठोक दीजिए। पूरा साल मेहनत करता हूँ आपके लिए बेटा ऐसा नहीं चलेगा ऐसा नहीं चलेगा।